हमेशा सावधान रहो, सजग रहो। चोर, बेईमान, लुटेरा, दोगला, इखर मन से सावधान रहो। फर्जी आदमी मन से सावधान रहो और सावधान छत्तीसगढ़ चैनल देखते रहो। संगवारी हो, वैसे तो यूक्रेन और फ्रांस के युद्ध आप मन तो कंटिन्यू देखेच हव। भारत और पाकिस्तान के बीच में छुटपुट युद्ध चलते रहिथे। चाइना और इंडिया के बीच में भी लगभग ऐसे चलते रहिथे। छॉलीवुड इंडस्ट्री में, छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री में घलो छुटपुट वाला युद्ध चलत हे। संगवारी हो, हमर सावधान छत्तीसगढ़ ला अभी तक अगर सब्सक्राइब नहीं करो तो फटाफट सब्सक्राइब करो, वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करो और शेयर करे बर झन भुलाओ। संगवारी हो, हमर छॉलीवुड में युद्ध चलत हे, पोस्टर वॉर, मतलब एक फिल्म दूसरा फिल्म के पोस्टर के ऊपर पोस्टर चिपका दे हे, तो ओखर वजह से युद्ध चलत हे कि नहीं, ये हमन ला रोके के कोशिश करत हे। दूसरा वाले फिल्म वोला ब्लेम करत हे कि नहीं, ये पहली हमर पोस्टर के ऊपर में चिपकाइस। तो ऐसे टाइप के ये युद्ध चलत हे। लेकिन देखना दिलचस्प होही कि आखिर करत कौन हे, आखिर एमा फायदा काखर हे। मोर हिसाब से सबसे ज़्यादा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के नुकसान हे। आपस में लड़े से कुछ नहीं होय। आप मन के का राय हे, जरूर कमेंट्स के माध्यम से बताहू आप मन। छोटे से इंडस्ट्री हे, एमा लड़ाई झगड़ा से नहीं होय। अच्छा से अच्छा फिल्म बनाए के, अच्छा से अच्छा कलाकार मन ला लेके आए के, अच्छा से अच्छा टैलेंट ला आगू लेके आए के और फर्जी मन से दूर रहे के, तब जाके हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री आगे बढ़ सकत हे। ऐसे लड़ाई झगड़ा करने से नहीं होय। साथे साथ फिल्म लगाए बर लड़ाई झगड़ा हो जाथे। कोई फिल्म बहुत पहले से थिएटर बुक करे जा चुके हे, लेकिन ओला एंड वक्त में जब वो फिल्म आथे तब ओला थिएटर नहीं मिले, ये भी मामला हे। एक ही महीने में बहुत सारा फिल्म आथे, कोई एक दूसर ला पीछे बैक करी या छोड़ दी या फिर नेक्स्ट करी, ऐसे टाइप के मतलब होबे नहीं करत हे। मतलब वो नहीं करत हे तो मैं काबर करौं? या कोई अच्छा फिल्म आथे तो वो फिल्म ला गिराए बर, वो फिल्म ला कमज़ोर करे बर कोई दूसरा फिल्म हा एकदम से आगे में आके लगा देथे या जस्ट पीछे लगा देथे। तो ये षड्यंत्र से हमर छॉलीवुड इंडस्ट्री आगे नहीं बढ़ सके, ये 100% है। कारण बहुत सारा है, वो और अन्य वीडियो में हमन विस्तार से जानबो। और कुछ मेहमान है जेकर साथ में ये चीज़ पर हमन चर्चा करबो, आखिर वो का चीज़ ला फेस करत हे, जो सही टैलेंट, सही कलाकार, सही इंसान ला आगे आए में कौन ह रोकत हे। ये बहुत जल्दी हमन सावधान छत्तीसगढ़ के माध्यम से आप मन के बीच में लेके आबो। आप मन लगातार हमर सावधान छत्तीसगढ़ के साथ बने रहो और जितना हो सके, जो हो सके, सच दिखाए के कोशिश करबो। और सत्य ला परेशान करे बर तो लोगन तो बहुत प्रयास करथे। हमन जुझारी रूप से अपन लड़ भिड़ के काम करते रहिबो। आप मन के मया दुलार हमेशा बने रहे, एखर बर आप मन हमर चैनल ला ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, ताकि वो जो पावर, जो यूनिटी दिखे, डंके की चोट पे लड़ सकन हमन, एकजुटता हमर दिखे, ताकत दिखे। तो संगवारी हो, यही रहिस हे कि हमर छॉलीवुड इंडस्ट्री में भी, छोटे से इंडस्ट्री हे, ओमा ये सब वॉर चलत हे, तो ये सब कोई मतलब नहीं है। और जाके देखो यार, आप मन भी छत्तीसगढ़िया मन हमर फिल्म ला सपोर्ट करो और सोशल मीडिया में ज़्यादा से ज़्यादा लिखे करो कि ये फिल्म में का कुछ कमी है, बिंदास लिखे करो। जबकि फिल्म निर्माता, निर्देशक, कलाकार सब झन किथे कि आप मन फिल्म देखो और देखे के बाद में कमेंट्स करो, बिल्कुल कमेंट्स करो कि ये फिल्म में ये कमी है। आप छत्तीसगढ़िया मन ये चीज ला दूर करो, तभे तो आप मन के फिल्म देखे बर जाबो कर। अगर कमी है तो वहाँ पे कमी ला बताओ आप मन, और बाकायदा सोशल मीडिया में लिखो। बस अतना ही जानकारी देना रहिस हे। नेक्स्ट वीडियो में अउ जानकारी आप मन ला दूहूँ जो हो सके, और आप मन ला अउ का कुछ जानकारी चाहिए ओकर कमेंट्स के माध्यम से आप मन लिखे करो, ताकि हमन ओकर माध्यम से वो रिसर्च करके हमन वो वैसनहा कंटेंट में वीडियो लेके आ सकन। तो हमेशा सावधान रहो, सजग रहो। चोर, बेईमान, लुटेरा, दोगला, इखर मन से सावधान रहो। फर्जी आदमी मन से सावधान रहो और सावधान छत्तीसगढ़ चैनल देखते रहो। वैसनहा मन के ओखर जो चेहरा है ओला दिखाए के कोशिश करथन हमन। और श्याम भाई के एक ही कहना है, चाहे छोटे से छोटे कलाकार हो या छोटे से छोटे इंसान हो, खुद के तारीफ खुदे ला करे ल पड़थे। थोड़ा से ऐड करे हूँ मैं। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। सावधान छत्तीसगढ़।